बतात हूँ। ले चिन्हो, मैं कोन हों? ले चिन्हो। I am Manglu, मैं नंगत सेखिया मंगलू। मैं कहाँ जा रहा हूँ? सरपंच बबा यहाँ मिठाई दबाने। वो खाऊंगा और आऊंगा। मोनी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मोनी बदनाम हुई। यहाँ तोर का तमाशागिरी रे? हाँ, मैं मंदिर में भितरात हों कथों। हाँ बेटा, तोर मंदिर इही डाहन हावे। तब कथों, कैसे ठंडक देखे, मंदिर के चौखट नानचुक हो गे कि। बनवा लेबे बेटा ऊंचा वाले। अरे ओ मंगलू, कैसे के तरी भगवान तोला भेज डारबे का रे? तोर समय नजदीक आ गे हे ना। हाँ। अरे भाई, नाती कहिके शाबाशी देस, छाती ल ठोकत हस। हे, त महूँ बबा कहिके देत हों काका। आगू डाहन ला का? त आगू डाहन ला दुनिया देखही। हाँ। पीछू डाहन ला कोन देखही? अरे, ए, हे! का हो गे रे? नो टच। काबर? किरिज मार खा जाही। या, देखबे त कपड़ा लत्ता म ठिकाना नहीं, किरिज मार खा जाही। क्या बात करते हो? अच्छा। इसको प्रेस मारने के लिए हर रोज पांच आदमी का जरूरत पड़ता है। कपड़ा के लक्षण बतात हे ना बेटा। तो? कहाँ जाना होथे? सरपंच प्रचार में। वाह, सरपंच प्रचार में? ये साल मुही ला खड़े करे हे। अइसे? त तोर प्रचार ल ते अकेला करत हस? अरे दूसरा लेगहूँ त पौवा दे लगही। अच्छा। अकेला जो कोन में से खर्चा हे? तुहर मन हे ना, तुमला खर्चा के चाहिए, हम तो व्यवहारशील आदमी हन। अइसे? त ठीक हे बेटा, जाए बर जाबे, लेकिन ते एक चीज बता, हमर इहाँ तोर सियान दाई से के पैसा लगे हे? कोन कथे? अरे तोर सियान दाई बोलत रहिसे। त ते तोर बाई बात ला पतिया गे। हाँ। अउ हमर का बाई नहीं हे ता। ए मंगलू, बात ले एती वोती बहका मत, जो भी बात होला साफ साफ बोल। देख बाबा। हाँ। एक तो मैं झूठ बोलों नहीं। अब बोलना भी नहीं चाहिए। और झूठ बोलना भी नहीं चाहिए। और झूठ वहाँ बोलो। कहाँ? जहाँ फायदा हो। बिल्कुल सही बात। झूठ बोलत हस। हाँ। फायदा च नहीं है। अच्छा। का मतलब के? बात तो सही है रे। ये मेरे गुरुदेव का कहना है। कोन हरे बेटा? आसाराम बापू। अइसे तो विश्वास माहौल होथे बेटा मंगलू, काबर कि ते मोर करा झूठ नहीं बोलस। बताता हूँ बेटा तुम्हारा भी मजा। मांगे हस ना? हाँ। अभी ते बोलत रहे नालायक, झूठ वहाँ बोलो जहाँ फायदा हो। ते मोर घर में झूठ बोल के तो संदेश फायदा कमात हस। एह चुनाव प्रचार करे बर जात हे। चुनाव प्रचार के करत ले पैठ के घाव ले उतरही ना, तेकर होश नहीं रही। का काम लेके पैसा मांगेस? का जीबे मोर घर से पैसा ले हस रे? शरीर बर। शरीर बर? हाँ। तोर शरीर का हो गिस हे? कमजोरी। कमजोरी का लगा हस रे? बाटल लगा हँव बाबा। अतिक ठंडा में रे? कैसे करबे? के बाटल रे? दू बाटल। बाटल के नाम? प्लेन के। के दारू पियत हस? बेटा, अरे दारू पिए मन के का हालत हे जानथस? अइसन हालत हे। अरे दारू महुआ नशा नाश करना ये शरीर के लिए हानि घातक है। दारू महुआ ला हाथ नहीं लगाना चाहिए, पीना नहीं चाहिए। आज के बाद दारू महुआ नशा नाश करबे का? नी पियों। काबर कि अच्छा अच्छा इंसान मन ह बर्बाद हो गे दारू महुआ में। दारू पी पी के तोर शरीर ला बर्बादी करना चाहत हस। अरे पैसा मांगे बेटा, मोला कोई इनकार नहीं है। 5 के जगह में तोर सियान दाई ला 15 मांगे रहते, वो पैसा सही काम में, सही उपयोग में लगाए रहते, तोर जीवन जिंदगी सुधर जा रहतिस। अइसन हालत में नहीं रहते। अरे उही पैसा के छोटे मोटे धंधा पानी खोल रहते। अब पाहत हस ते अंडा धरहूँ। कतको ल ते बर्बाद कर डारबे। मोर से गलती होगे भाटो, मोला माफ दे दे भाटो। तहूँ ठंडा म कति जान ले धरे रबे वो। तोला का आपत्ति होत हे रे? मास्टरिन, मैं तोला का माफी कराऊं? ये दे चार गंगा चार समाज बैठे, इंकर से ते जाके माफी मांग। तोर गलती ल मन माफ कर दिन त फिर मोर डाहन ले माफी हे। सुनत हो दाई दीदी बहिनी हो, मोर से जैसन गलती होइस, वैसन गलती तुमन मत करो, मैं तुमन से हाथ जोड़ के माफी मांगत हूँ। खुश रहो। मेरे प्यार को तुम भुला तो न देना, मेरे प्यार, डोकी दाई वा। पाछू राम तो डोकरा बाबा खड़े हे। क्या कमाल हे बेटा, जैसने तोर सियान दाई वैसने मंगलू नाती। मोर घर में बेटा खेलत हो तुमन गिल्ली अउ बांटी। ओकरे बर नी ले डोकी दाई बस सांटी। लेके नी पहरा देते रे। मोर डहन ले। चल, एकर मन से माफी मांग। कोन हा? ते हा। होवा, रात भर बैठे ते मन कहीं नहीं कहा थे। हाँ। अभी आले मांग, मांग। ए देखा था नहीं, सोट रंजन, सोटिया तो फिर आज के बाद दोबारा गलती काम कभू नहीं करूँ कहिके। चल माफी मांग। अब कहा थसते मांगा था। जबरदस्ती। उड़न घुचो। हाँ। ए हाँ, कुरा ससुर के नता मानत हे। ले देव, जैसा जब मोला ये समझ में नहीं आए, तुम बिना पानी के कैसे बैठे हो? अरे गधा, तोर आँखी में नहीं दिखत हे? एमन बैठे हैं, अपन हिसाब से व्यवस्था लगा के बैठे हैं, त बिना पानी के बैठे हो। कोप्पर मारे में चल जाही। अपन टाइप के लगा है इसका। ठीक से बोल, लास्ट वार्निंग है बेटा। हाँ, माफी मांगे बर जान परत हे, पल्ला भागत हे। बधाई हो, बधाई। बधाई हो, बधाई। खुश रहो बेटा। बधाई हो, बधाई। खुश रहो बेटी। सरपंच, मोर से बहुत बड़ गलती होगे राजा, मोला क्षमा कर दे मालिक। ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ राजा? सरपंच। हाँ? ते बोलथस कि मोर से बहुत बड़ गलती होगे, मोला क्षमा कर दे। ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ? कहाँ जाहूँ वो? अरे भाई, मैं तोला का क्षमा कराऊँ, का माफी कराऊँ? गुनेगार मोर नहीं, गुनेगार तो ते बेटा के होगे हवस। काबर कि वो बेटा ले बिना सोचे विचारे घर से बेघर कर दे रहे। आज वो बेटा घर में आगे हे, तोर सामने में खड़े हे। बेटा के शरण में जा, बेटा ल बोल, बेटा मोर से गलती होगे कहिके। ओ बेटा मोर महतारी कहिके तोर गलती ला स्वीकार करही, तोर बुढ़ापा होते ही तो पालन पोषण सेवा बजाही। तैं मोला क्षमा कर दे बेटा, मैं तोर गुनेगार हो गेंव मोर लाल। आज पर के बात में आके तोला मोर आँखी के उजर कर दे रे बेटा, तैं मोला माफ कर दे रे मोर हीरा। हाँ बेटा। मोला माफी मांग के कलंकित मत कर। अरे गलती छोटे करे या बड़े करे, माफी मांगे के हक सिर्फ छोटे ल होथे। माँ, आज अपन मन में मत सोच कि काली चल के मोर बेटा मोला ताना मारही। अरे, आज मैं अपन जनम देने वाला माँ ला खो डारे, खो डारे, अपन पालन पोषण करइया माँ ला खोना नहीं चाहूँ माँ। तोला आज ले मैं जीवन में मोर आँखी के उजर नहीं करों रे मोर लाला। पाँव परत हँव माँ। 9 महीना ले कोख में रखथे, कतको दुख ला सहिथे जी। बाप के पथ विद्वान बनाथे, कतको ललचा छापला। बाप के पथ विद्वान बनाथे, कतको अंगठा छापला। दुख मा सुख मा कभू कभू झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। सरपंच, ए दे हमर नतिया हे, ए नाती ला तोला संभाल के रखना हे, 24 घंटे के ऊपर नजर ला लगाए रहना हे, ए तोर बनी हरे। काय? काबर रोवत हस यार संगवारी? नहीं रोए, नहीं रोए, नहीं रोए, दादी, नहीं रोए, नहीं रोए। अरे ये सरपंचनी, नाती हर काबर रोवत हे जानथस हो? काबर रोवत हे वो? मोर सियान दाई के आदत खराब हे कहिके। मोर नाती ओकर बर नहीं रोय। मोर नाती काबर रोथे पता हे? मोर नाती एकर बर रोवत हे। वो हाथ दे दुकान खुल गे बाबू। तोर बर लॉलीपॉप लूहूँ दादू। हाँ, लॉलीपॉप। अरे ये अड़ी। काय वो? कइसे लॉलीपॉप ला चुरचुरा के झार डारबे का लइका ला? वो लॉलीपॉप के नाम ला लेव त कइसे वहाँ तो मुस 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 हाँसत हे वो। आ ये सरपंच, हाँ। कति खुशी के बात हे जी, ये खुशी में तीन तीन खुशी आए हावे। जाने चिखली भर सठी के नेवता बता देबे वो। सरपंचनीन, हाँ। अरे गांव भर निमंत्रण कार्ड बंट गे हे। निमंत्रण कार्ड बंट गे हे? हाँ। त कस वो, वो बाम्हन महाराज करा जादा नाम निकाले बर वो। एकरो बर फिकर झन कर सरपंचनीन। अरे मोर नाती के अइसे नाम रखहूं कि चिखली बस्ती में काकरो नाम नहीं हे। त ते नाम सोच डरे हे? हाँ। त का नाम राखबे वो? बेंदरा। तहूँ बड़ा विचित्र हस बाबूजी। हरे नाती हे, ठगे के नाता के कि कइसनो भी नाम रखथस। भग्गो, अरे तैं मोर बात ला नहीं समझे बेटा। नहीं बाबूजी। अरे शक्तिशाली बजरंग नाम रखबो जी। अइसे? हाँ। त कस वो तुमन सठी के नेवता नहीं आहे वो? आय? त नहीं आहे बहिनी, त मैं देवत हूँ नेवता वो। रिस मत मानू बहिनी, अब का काय नहीं पहुँचिस होही। सब ला झारो झार नेवता हे, खाना पीना पूरा फुल हे। अउ खास करके बेटा मन ज्यादा सुनो, काबर मैं तीन पेटी मंगा हूँ दिल्ली ले, प्लेन के, लाल के, सब अलग अलग चॉइस से मारना। हाँ, अपन अपन चॉइस से। अउ एमडी घलोक हे, एमडी लाने हो ना, टेंशन मत लेव। काबर मोर नाती आहे, पूरा खुद के धूमधाम सठी मनाबो।